कितना आग लाया करता, झूठ बोलै सै, झूठा सै झूठा, बटंगड़ा। ना माँ, झूठ तो कोना बोलै था, बातां तै लागै था। अर माँ, पाणी भी ल्याया करता सर पर, हैं? अर तन्नै चाह दे के बिठा दिया करता, डार्लिंग कह्या करता कि जान कह्या करता, हैं? क्यूकर ठाता? हाँ, ए। हाँ माँ। न्यू कर, कासणां नै तो छोड़ दे बेटी, फेर मांज लिए, मेरा थोड़ा ताता पाणी घाल दे। ए माँ, ताता पाणी तो कोन्या, ताता पाणी तो मैं बर्तन मांजण लाग री सूं। आई, कती नहाण ताईं पाणी ना छोड़्या तन्नै? ए माँ, नहाण ताईं के पाणी, ए बर्तन मांज के तेरा टेक द्यूंगी, न्यू बता। आई, शर्म की बात सै, 11 बाज रे सैं, इब ताईं तेरे कासण नी मंजे, मेरा नहाण का पाणी बिगाड़ दिया। आए माँ, और के घर में काम कोनी? डांगर ढोर का भी सै, घर का भी सै, झाड़ू पोछा भी सै, न्यू बता, रोटी सब्जी भी सै, के काम कोन्या माँ? बस, बस, सास भूल जागी, यो काम हम भी करया करते। 4 बजे सूती उठ्या करती मैं, अर सारा काम 8 बजे पहला कर लिया करती। कासण मांजणा, गोबर कूड़ा, रोटी टुक्का, अर तेरी दादस तै ताता पाणी देणा, सब काम मैं भी करया करती बेटी। अर इब तक के काम है? घर में तो थारा पाणी आणा है, बग्गियां में थारा गोबर पड़ना है, कोई काम नी। तड़के तड़के लाली लिपस्टिक ला ले है अर काम कर्या तेरा ध्यान सै ए कोन्या। हाय माँ, लाली लिपस्टिक ना लाऊं तै न्यू कहोगी के आड़ै भाणजी आ री सै? न्यू बता दे, लाली लिपस्टिक भी ना लाती, न्यू बेसुरा की ढाळ हांडण लाग री सै। तो यो लाण का टाइम होया करै, अपणा काम वाम करके नै जिब लगाया करै। माँ, मैं तो उठते ला ल्यूं सूं, न्यू बता। अर के बात होगी? अर माँ, तम करया करते, बढ़िया खाया पिया करते, काम करया करते, इब का खाणा पीणा किमे रह रह्या सै माँ? ओहो, खाणा पीणा, इब जो हमनै तो कदे देख्या भी कोन्या। हमनै तो जाब्बे में माड़ा घी दिख्या करता, अर थारा तो क्या का ताला मूंद री हूँ मैं? ना माँ, ताला तो कोनी मूंद री। म्हारै तो सीत का, दूध का, चीनी का, मीठे का, सबका ताला रहा करता। माँ, पहले तो लुगाई इतना घी टेक लिया करती, इब टेकै सै, हैं? इब नहीं टेक पाती। दूध में पाणी गेर जब पिया जा, पहले तो निकड़ू भी पी जाया करती। अर पहले खाद पाणी ना था, न्यूए साग सब्जी होया करती, हरा साग होया करता। इब तो सब कुछ खाद पाणी का हो रहा, वा जान कित रह रही है चोखा माँ? चोखा थारे धोरै दाब कोन्या थारै बड्डे छोटे की, अपणा जो कोई कह दे अर तो के सिर पर उल्टा आणा। जीजी माँ तो तेरे तै कहती है ना, ठीक सै, जिकर जुक करै, न्यू कर ले। दाब का माँ तू न्यू कहणा चाहवै, परवीन पे तेरे लठ ना लागते, परवीन पे तेरे दो लठ मरवा द्यूं, हैं? जब तेरा दाब बणेगी, जब तू काम करेगी, न्यू कहणा चाह रही होगी माँ तू। अरे कहणा तो चाह रही सूं, पर कही तो नहीं ना। माँ तो आप जोड़ ले दो चार लाख छोरे नै और मेरे मन तै तार दिए, ठीक है, वो मन्नै कह देगा, अक माँ बेमतलब में क्यूँ सिर पर चढ़ी, ठीक है। तेरा तो ना तीनों टाइम का यो रोळा सै, कोडे पर फेट ले, लड़ेगी जरूर, अपणी गाण लाग जाएगी, मैं न्यू करूँ अर मैं न्यू करूँ, इतनी मन्नै तो किमे कही नी सै, ठीक, पर तू जरूर सुणवा देगी उन्हें। चोखा जीजी, मेरे बस की बात कोन्या तेरा आगा लेणा। टाइम पे माँ सब कुछ मिलण लाग रहा है। बड्डे छोटे की इज्जत तो तम जाणती नी, सामी बोलणा तम जाणो हो। माँ, राह की बात करूँ सूं, न्यू बता दे, मैं कितनी सुणूं? रोज सुणे सुण के पागल हो ली मैं। काम करूँ, काम करूँ, आए माँ तम करया करते जिसा काम हम कर ल्यां सां। आए कोई दुराणी जिठाणी भी ना न्यू जद बांधै ज्यूकर तू मेरी गेल्या बांध रही है, तू मेरे छोरे की बहू सै, मेरी दुराणी जिठाणी कोन्या। थोड़ी शर्मा ले, कोई सुणेगा तो के कहेगा? देख अपणी सासू तै भी बत्ती बोलै है। शर्म करते करते कितने दिन हो गए, न्यू बता माँ। चुप हूँ, फिर भी कहती रहेगी, कहती रहेगी, कदे बोलूँ कि ना बोलूँ, न्यू बता दे। हैं? काम करण लाग री, फिर भी सुणा जा, न्यू बता, कदे ती हटूं मैं? चोखा बेबे, हाथ जुड़वा ले मेरे पर। ना ते क्यों जोड़े सै माँ? अरे बर्तन मांज के तेरा पाणी टेक दूंगी अर तू नहा लिए, ठीक मन्नै तो गलती कर दी, तेरे पे पाणी मांग लिया, और दिन अपणा आप कर लिया करूंगी। पाणी ना, तेरे पे जोर पड़ गया बेटी। आपे कर लूंगी मैं पाणी, रहण दे, भीतर बैठ जा। हाँ, देखूं। इबे दो बर्तन रह रहे सैं, बस काम हो गया मेरा, फिर तेरा पाणी ए करूंगी। हे भगवान, हद हो रही है कती। सही बताऊं, जै बै आवैगी बेरा नी बाहर किस धोरै तै बैठै सै, किस धोरै ना बैठती। मेरी तो शराफत का कती फायदा ही ठा लिया। कितना आगा आगा काम करे जाऊं, पर शांति नहीं होती कती भी। ओहो, देख, बैठा बैठा क्यों स्वाद ले रहा? तू बोल्या क्यों ना? बहू के कहेगी मन्नै? बहू नै घणी मना दुखी करया करै तू। शर्मा ले, तू एक बार मेरे में बोल पड़ा ना, बहू का सांस बंद हो जाए। अर तन्नै भाई क्यों? मैं बत्ती चंगरेगी। ताती ताती रोटी टाइम पे मिलै सै। तू न्यू सोच तेरे में सै गुण, मैं दाब के राखूं ना बहू नै, ज्यां तै देवै सै। अरे मैं तो बहू तै कुछ कहता ए कोन्या। तू क्यों कहवेगा? घर में तो मन्नै रहणा बहू की धोरै। टाइम पे मिलै रोटी। खाई लिकड़ गया, पर ईब तो तू टाइम पे था, ईब तो न्यू कह देता है, अपनी सासू नै किबल बोल रही है। अपनी बोर बणाई ओड़ रहा करै। जुबान नै कंट्रोल दे ले। जै ईब या इतनी बोलगी ना, फिर आगे और बत्ती बोलेगी। मैं बताऊं, एक बै इसका अपणे मुंह लिकड़ गया ना, दोनों की जात तार देगी अर कुण में बैठा देगी। हाँ, न्यू करता है, अपनी देख जाते, अपने हाथ में दबा राखणा जरूरी है। अरे मैं तो धोस बैठा कर राखूंगी बहू का, ठीक है? अपनी जात तरवाणी अपने हाथ में हो है। हम्बा, हम्बा। राजी राजी बोल्या कर ना। किसे दिन का मन्नै बेरा ना था, तू सुणाए ना दे, के हिम्मत थी। अरे पर मैं ना डरूं, मैं तो ये सुणाया ही और फेर सुणा दूंगी। मैं तो अपनी बोर तो रहूंगी, ठीक है? ना, तेरी दाब कर राखूं मैं तो। अच्छा, मेरी सासू की जितनी तो हो जाएगी ना, और थोड़ी भी कोन्या, मैं तो अपनी सासू की इतनी सेवा करया करती। तेरी आंख्यां आगै कदे उल्टी नहीं बोली मैं। डट जाएगी। यो तो मन्नै लागै सै, बहू का आगै दूनी और ला कै नै कदे कह ना दे। ए उद्धार। करवाओगी सालिया, देख लिया मैंने ढंग इसका। बाबू, कित चाल्या? मैं तो जाऊं बेटा लिकड़ कै आड़े तै। के बात होगी? तेरी माँ का अर बहू का रोज का राशि होगे। किमे बात भी होई होगी? मैं बैठा बैठा सुणू था। हैं। अर बहू पे तेरी माँ न्यू तामस तोड़ रही थी तेरे भूंडे। अब दोफारा हो रहा है, ईब कासण मांजै सै, फलाण सै, धकड़ सै। तो फिर ठीक कहवै थी मेरी माँ, के गलत कह दी? दोफारा तो कासण कुण मांज्या करै, तड़कै होया करै। बेटा, ये घर का नाश हो जाया करै न्यू, समझा? के घर का नाश होए? बाबू, एक बात बता, मेरी माँ ए तै गलती वा पागी आपनै? भाई, मेरे तै नहीं देखे जाते इनका कलेश ए। तो फिर वा काल की आई ओड़ै, उसतै कहण का हक बणै था आपका, मेरी माँ के सारी हाण पाछै लाग गया रहे। भाई, वे तो भी किसे बाळक सैं, हैं? तो भी बाळक तो सैं, ठीक मान ली, बाळक सै। उससे ही घूंटी पी रहा है ना। बताऊं, मेरी माँ के सारी हाण पाछै ना लाग्या रहा कर, आगी समझ में? भाई, तू समझा ले अपनी माँ नै। मेरी माँ तो समझाई ओड़ै, बाळक ना सै मेरी माँ। अच्छा ना होता कलेश ए। ठीक है, अब वा समझाणी चाहिए थी कि बेटी, अपणे जुकर तेरी सासू कह, न्यू अपणे रल मिल के काम कर लिया। समझा देंगे। कम समझावै तो या बात ना आवै, इब तू न्यू कह बोल्या मैं जा सूं, बता। ना, देख ले भाई, समझा ले अपनी माँ नै, ना तो मत फिर। कितै ना जाण की जरूरत, चाल भीतर नै। ठीक है, न्यू होती रह घर में, चाल। अच्छी बात तो सै नहीं है। सारी अच्छी सै, ठीक सै, समझै तै। तो असल में उसकी घूंटी पी यार तू। घूंटी की के बात बाबू, इब माँ नै जाम रख्या हूँ तो माँ की ना बोलूंगा और किसकी बोलूंगा, बता। आ जा। ओ कमेरी। कमेरी न्यू क्यूकर बोलो आती आप? ठीक कहूँ हूँ, घणी कमेरी है ना तू, हैं? टाइम देख कितना हो रहा है, देख कूकर जड़ रे, कट कट तारण लाग रे भूखे। फेर ही बांध दूंगी, न्यू बता दो। एक तो माँ और एक आप, टाइम गिणवाए जाओ सारा दिन, के टाइम हो रहा, के टाइम हो रहा, मन्नै बेरा के टाइम हो रहा है। बाबू, अर तू माँ के पाछे करड़े होकै लाग रहे हो, हाथ धो कै नै। आगी समझ में? और मैं पाछे लाग रहा ना, माँ तो बहुत सूधी है, माँ के किसे नै कुछ कहै, बेचारी किसे नै कुछ नहीं करती। म्हारे सींग जाम रे सैं, जो जा जा कै मारां सां हम। आज के करया तन्नै? आज माँ गेल्या भी लड़ी है तू? लड़ी के हूँ, मन्नै तो बात कही है, मैं तो को लड़ी ना, मन्नै गाली गलौच मन्नै करया ना। न्यू बताओ, कोई गलत बात मन्नै कही ना, राह की बात कही जागी, न्यू बताओ। तो ये बेटा डट पड़न लाग रही, तो माँ आगे और फालतू टाडी होगी तू। ना मैं आप आगे बोलूं थी, ना माँ आगे। तुम कति सर पे चढ़ रहे हो, अरे तो कति नहीं हटू, तो आगे बोल्या करूं। के करेगी? आगे बोलूंगी। दो लठ और खा के मानेगी तू। तमने कुछ तो काम करवाणा नहीं, काए काम का हाथ तमने लाणा नहीं, और टाइम नहीं कोई, के टाइम हो गया, के टाइम, काम जब सारा होण लाग रहा है, तमने बैठे नै सब कुछ मिलण लाग रहा है। अरे काम का टाइम हो सै, आगी समझ? अच्छा। न्यू ना तू सांझ नै, तड़के का काम सांझ नै करेगी, आगी समझ में? ये दोफारे का टाइम सै, दोफारे भी ना बांध दूंगी, दोफारे बंध्या करें, आकी ना तड़के बांध दूं। टाइम होया करे जब, दोफारा भी कितना टाइम हो रहा है, न्यू तो देख लिया करे। 2.5 बज गए होंगे, न्यू बता। 2:30 बज गए होंगे। 4 का टाइम होण हो रहा सै, 2:30 बज गए तेरे, 2:30 बज रहे हैं। बेटे तो तेरी आँख खुल ले जब ना। अच्छा, आँख खुले, ड्यूटी पे जा जब तै ना माँ ए रोटी पो के दिया करे, हैं? मैं के रोटी पोया करूं? फिर तेरा ल्याए का फायदा के होया जब माँ ए रोटी पो पो देगी? फिर गेल उठूं हूँ मैं, ठीक है, वारी ना उठती। फिर उठे तो शान करे सै। शान का, मैं तो किसे पे शान ना करती, पर तम भी शान ना करते, ठीक सै ना? काम करूं मैं ना सुणूं, काम करण आला माणस नहीं सुण्या करता, ठाली पड़ूं तो सौ सुणूंगी मैं। ठाली पड़ण नै काम कितना, खाण नै कितना होगा? हाँ, वाए बात है, डांट भी तो मारो अपने, ठाली पड़े डांट खा लूंगी मैं तो, के कर जू तक। फिर कण मां ठाली सै, मैं ड्यूटी करण लाग रहा, माँ घर का काम करण लाग रही, बाबू करण लाग रहा, तेरे न्यारे वो हो रहे हैं। माँ के काम करे सै, बाहर तै आ जा सै, हैं, बाहर तै के बेरा के के सुण साण के आवे सै, अर मेरी गेल सींग फसाण लाग जा सै, our new बता दे, यो टाइम बर्तनां का क्यूकर हो गया, यो टाइम रोटी का क्यूकर हो गया, यो टाइम गोबर का क्यूकर हो गया, या ए बात रहे सारे दिन, करना कुछ नहीं। फिर टाइम पे काम करे, तू कहण का मौका मत ना दे, ठीक है? और ऊपर तै तू चिल्ला चिल्ला के और बोलण लाग रही है, पड़ोसियां नै स्वाद देण लाग रही तू। पड़ोसियां नै तम दो स्वाद, ठीक सै ना, मैं ना देती स्वाद। ढंग तै काम कर ले, आगी समझ में? हाँ, काम मैं करण जाऊं थी, ठीक, और मैं क्या करूं थी? इतनी ना बोले, तेरी देही मसाला मांग रही है। अच्छा, मसाला दे, मन्नै अपना काम करण दो। आपका टाइम पास ना होता, ना माँ का टाइम पास होता, ना आपका टाइम पास होता, न्यू सोचे क्यूकर हमारा दिन कटे, काम तो कुछ करना नहीं, ले लड़ाई झगड़ा करके टाइम पास कर ल्या, मन्नै तो बहुत काम सै, मैं ना टाइम म्हारे काम में के सै, दो काम है, तो सब दिन काट दे वो काम में। वही बात कह दो ना जो कह्या करो, म्हारे काम में के सै, हगणा अर खाणा। वैसे यो ए सै जब। हाँ, जब यो ही करया करो, ठीक? और करा यो सो। अच्छा, घणा जाड्डा सै। बैठी रही न कमियां धोरै, मारेगी झूठे साचे बता। आए। हाँ माँ। ये बाथरूम में पाछा बड़िए। ए माँ, नहाण पहला दो घूंट चा बना दे। ए माँ, बना दूंगी, पहले नहा ल्यूं और फिर तेरी चा बना दूंगी, डांगर ढोर का काई सुई। आए दफ्तर में जागी, नहा ली पाछा बनाऊंगी, फलाण करूंगी, ढकड़ करूंगी। दफ्तर में जा जब भी नहावे। बात सुणे, तन्नै मैं बोलण जोगी नहीं छोड़ राखी। अच्छा। वा केलो और संतरो अपनी बहुआं की इतनी बड़ाई करै, म्हारी तो न्यू करै, म्हारी न्यू करै, म्हारी 4 बजे सूती उठै और तू दोपहर सूती उठै है। 5 बजे उठूं सूं माँ। ठीक है, दोपहर उठै सै। अच्छा। 5 बजे तू के मान रही है? हम उठ्या करते सन 11 बजे तो पड़्या करते और 3 बजे तक की धो दिया करते। माँ भूल गई होगी, तू सोते भी ना होगे। सोया करते, तू फालतू तो बोल मना, 1-2 घंटा पड़्या करते। अच्छा। ठीक है, अरे बोल बाली, चा बना दे और ना बेरा नी के कर दूंगी। ना, ठीक है, ना। तन्नै किते बैठण जोगी छोड़ रहे, लुगाइयां बोलण जोगी छोड़ रहे कि ना, सब दिन लसड़ लसड़ अपने न्यू करे, सोचे जा, मेरे जिसी कोई काम वाली नहीं, तन्नै चोटा पकड़ के घुमा दूंगी। जा तन्नै ना चा बनाई दे पहले। चल। अरे ओ ब्याहू जी। कैसा है? हैं? कैसा है? जद की, जद की सै? फिर मन्नै के इस पर डलवा दिया? तू सही है, इसके सर पर चढ़ी रहा। एक बात बता, सर पे क्यों ना चढ़ूं? ना ही कुछ काम करेगी तो सर पे चढ़ूंगी, दो घूंट चा बना के कही होगी मन्नै। खड़ा खड़ा न्यू देखूं था मैं तेरी, देख के कर गया। फिर मन्नै दो घूंट चा बना के तो कही होगी। अपनी इज्जत अपने हाथ में हो सै, तू न्यू ना माने। रे भाई ने कहूंगा तो तेरा भाई भी तेरे जिसा सै, हैं? अरे ब्याह जी, तू क्या करया करती? करया क्यों ना करती? सारा काम मैं करया करती और दूसरा था थारा कोई। रहण दे, रात ने पेशाब करने ते भी न्यू करती। उठिए, सोच के पापा, हैं? ये पोल नहीं खोल्या करते बेहूदे। बोल, खोले ना। और बाबू? मन्नै कासण सास के मन ना मान जे। अच्छा और बाबू। नाशपानी मैं करता तड़के। हैं बाबू? हैं? बटोंगड़े डट जा, अपनी इज्जत राख ले तू, अपने घर की पोल मत खोल। तू न्यू ना माने। बाबू, बाबू और के करवाया करती मेरी माँ? ये सब क्यों करवाया करती? बता बाबू दे। 7 बजे तक भी मैं बना के दिया करता, जब जा उठा करती, 8 बजे उठती सुती। मिला तेरे भतीजे का फोन। बाबू, मैं चाय बना दूं, माँ, मैं चाय बनाऊं सूं। ठीक सै? मन्नै ना चाहिए तेरी चाय डाकणी। हेलो, हाँ बेटा। कर दे, कर दे, मैं तो जाऊंगी, मैं ना रहूं। या तेरी बुआ ना मानती, बहू के ऊपर सर पर चढ़ी रहे सारी हाण। तो आ जा ना, समझा जा अपनी बुआ ने। आजा बेटा, आजा। हाँ। यो डाकी को ना रहण दे, जवानी में भी न्यू दुखी करी, अरे बुढ़ापे में भी। और जा सारी पोल मना कला वो हुआ है, वो आ गया। मन्नै बेरा था, तू कोई ना मेरा। हाँ। बहू है का सा, ठीक है, ठीक है, बोल ले तेरे भीतर में, ठीक है? हाँ। ठीक है। बुढ़ापे में कदर कोनी, बहू क्यों करेगी, क्यों छोरा करेगा, जब तू इधर पर चढ़ाई के आगे। अपने हाथ में सै अपनी इज्जत है, डट जा तू। देख क्यूकर आंसू काढै सै। देख बहू आगे के के पोल पाड़ी सै, न्यू नी बेरा दोनों की इज्जत खत्म हो जाएगी। बुढ़ापे में जोड़े की जरूरत होया करे, इन्नै मेरा सहारा, मन्नै इका सहारा। ना एक कसम कोई किसे का नी होता। मन्नै तो न्यू यकीन नी था मेरी गैल मेरा आदमी न्यू कर देगा। चोखा यो तो बेटा बढ़िया सै, जो मेरा गुजारा हो रहा सै, पर बेबे इब ना रहूं, इब तो मेरी बेइज्जती कर दी। इब तो मैं अपने घर आ जाऊंगी। इन्हें बेरा पाट जाएगा कि बहू कितनी सेवा करेगी मेरे बिना। चोखा फोन कर दिया, मेरा भतीजा आ जाएगा। माँ, माँ। हाँ। चाय ल्याई सूं बना के माँ, मैं तो नहाई भी कोन्या। माँ फेर ए नहाऊंगी, पहले माँ ने चाय दे आऊं मैं। मीठी बिजली, इसा ने ले जा, तेरे बाप ते प्या दे, मन्ने जरूरत कोन्या। ए माँ, बाप ने तो पहले दे के आई सूं मैं। देख किसे लाडू फूटे सै। ए माँ, लाडू। राजी होगी, होगी। ना माँ, मन्ने बहुत दुख है, इसी इसी बात बताई, बता मेरे बाबू ने। माँ, एक बात बता तू, मेरा बाबू गोबर भी गेरा था सर पर, हैं? ए माँ, और गोसे पाथ भी दिया करता। कितना आग लाया करता, झूठ बोलै सै, झूठा सा झूठा, बटंगड़ा। ना माँ, झूठ तो कोना बोला था, बातां तै लागे था। और माँ पानी भी लियाया करता सर पर, हैं? और तूने चाह दे के बिठा दिया करता, डार्लिंग कहा करता, जान कहा करता, हैं? क्यूकर ठाता माँ चाह दे के ने? बोलण जोगी ना छोड़ी दुश्मन ने। अरे माँ, बेटा, तेरा बेटा भी उधर भी चाह लिया करूंगी मैं भी ना, 8-8 बजे उठा करूंगी माँ, ठीक सै? तन्ने दिखे सै, यो सच बोले था। अरे माँ। म्हारे घर में ये काम कदे ना होए। ना है माँ। मेरी सासू इतनी तेज थी, म्हारे तो बात भी ना होण दिया करती, ठीक है? इब एक कमरे में ले रह सै, अर ना तो खेतां में पड़्या करता तेरा सुसरा था, ठीक है? ना माँ, मेरा बाबू झूठ तक कोना बोला माँ। उड़े रोटी ले जाया करती, महीने महीने में घर में बड़्या करते। रोटी कौन पोता? मेरा बाबू पोता फिर। बेहूदी मैं पोया करती, तेरा बाबू तो खेतां में पड़ा रहा करता, मैं रोटी ले जाया करती, ये तो आन दोनों टाइम की रोटी खेतां में जाया करती। अच्छा। हल बाया करता। और फिर खेतां में ताके पोता होगा माँ ना। तू क्यों प्राण दे सै? मेरे में इतना जी ना रह रहा तेरी बात का जवाब देने का। माँ, मेरा बाबू पां भी दाब दिया करता। हैं? पां भी दबाया करती। तू घणे स्वाद मत ले बहू, मत बता दे, जलती बुझती बेरा ना के कह दूंगी, पाड़ दूंगी बिचाले तो। बिचाले तो ना पाड़ी, मैं तो जाए सूं, ठीक सै ना? फिर फुर्सत तै सुसरे तै पूछूंगी, और क्यूकर के कराया था, फुर्सत में बात। और मेरे छोरे तै बताने की कोई जरूरत नहीं सै। ना, मैं क्यों बताऊंगी, वो मान्ने सै मेरी, वो मेरे तो आज वो खुशी हो रही है, मैं क्यों बताऊंगी? हाँ, ये आज सर्दी सी हो रही है। आज तो मानी बिना किसी कोड़बर हो रहा, कोड़बर हो रहा है। अच्छा, टाइम पे काम कर लो, जो फिर वो कोड़बर हो रहा, कोड़बर हो रहा। ओ देवर, राम राम। राम राम है, तेरी हो रही है राम राम है। ये देवर तो बहुत छोड़ आया। बुआ। हाँ, आ गया बेटा। आ गया। और घरां सब ठीक सै ना? चल, घरां ठीक सै। बेटा, बात सुन ले, दोनों आके अच्छा ताड़ा ला दे। ताड़ा तूड़ा ला रखा है, आप ताड़ा लाग जाएगा। पी रखा है पानी, मन्ने ना पीना। देवर इसे ले जा अपने ने। हो रहा सै, न्यू बता दे। ना था मेरी बुआ ने दुखी कर रहे हैं। हाय, दुखी हम कर रहे सां। ए माँ, शर्म आवे तने? दुखी मैं कर रही सूं। और कौन कर रहा सै? ओहो। सारे कर्म तो तेरे करे ओड़ सैं। तू तो माँ तू मेरे पाँव खाना चाह, समझ बेरा सै। तो माँ घणी सूधी सै ना। कर ले अपना बैग बुग तैयार, ठीक है, चल, चल लेंगे। या इधर रिश्ता है, तू करके मेरे लत्ता न भाई, ये पगलवाऊंगी। न्यू कर, मेरे दो सलवार घाल दे, दो कुर्ते घाल दे। मैं ना घालूं, कोने जाऊंगी मैं तो। मैं कोने रहूं। याड़ा ना छोड़ो। हाँ, न्यू ठीक है, थारे दो। मेरी आड़ा गांव में के इज्जत रखने के सासू चली गई। इज्जत है, इब फोन कर, जा, बुला ले अपने हमासी ने। हैं? रोला कर रहे थे, हम कलेश कर रहे हैं। देवर ना की बात बतानी चाहिए, न्यू के गेले जान तक के होया करे, न्यू बता, क्यों घर का नाश करवा हमारे घर का? हैं? इतनी चौपड़ चौपड़ लावै सै, इतनी पाणी में आग लावै सै बेटा। चल। डट जा, मैं बहू नै बुलाऊं, मेरे पापा नै बुलाऊं। बुला रहा कैसे? ये बात बेटा। बात कुछ भी कोन्या। के बात हो रही है? क्या थी? क्यों काम कर रहे हो? जो पुराणे घा खोलै था ना, इब खोल ले तू। ठीक है, बढ़िया बात सै तेरी। या तेरी बुआ नै बहू का चोट्टा पकड़ रही थी अर बाहर तै मैं आ गया। अरे बुआ, चोट्टा भी पकड़्या रखो। सारी गलती काम कुछ ऐसा हो गया था। तू तो कती अणी भाभी आला काम कर रही सै, मेरी माँ आला काम कर रही है तू तो। हैं? बात किसे जात की होगी? तन्नै न्यू बेरा है ना, इन बातां पै उड़ै भी नाश हो रहा है। वा बैठी उड़ै कहीं भी नहीं होगे घरां। अरे, आई नहीं सै। कित आ ली? अरे याड़ै भी तू यू काम कर रही है, या चली गई तै? समझा दे ना। मैं तो समझाई समझुई सूं, तू समझ जा। बडंगड़े, रल मिल के रहेंगे ना तो गुजारा सही घर में, अर ना तो तेरी जांगी मैं छोरे की गेल्यां। मैं ना लेकर जानता, ठीक है, तन्नै ढलना पड़ेगा बुआ, ठीक है। एक बात बता, मैं तन्नै उड़ै ले जाऊंगा, तेरी वो गेल्यां बण जाएगी, हैं? तेरी माँ गेल्यां तो ना बणे भाई। फिर तू ना तो याड़ै की रह और ना उड़ै की रह। अरे देवर, अर इका चोट्टा ही तन्नै पकड़ लिया। देवर, एक बात बता, चोट्टा ही पकड़्या करे। काम सारा मैं करूं, नू कहेगी कोट भर हो गया, कोट भर हो गया, हैं? नू बता देवर, सारा दिन काम कर लागी। तन्नै के मतलब सै? नू बता, काम तन्नै काम होया हुआ, मतलब, हैं? तन्नै करना पड़ै है वो काम। और देवर, माँ आगे बोलण लागी। काम तो बेटा मन्नै कुछ नहीं करना पड़ता, पर एक तो टाइम पे काम हो, एक सब दिन पड़्या रह, के होण्या में हुआ वो। तन्नै कोई मतलब नहीं, वो चुप पड़्या रह। और माँ कित पड़्या रहवै, काम होण तै लाग रहा। पहलम की ढाला ना था, पहलम जो लुगाई कर लिया करती, पर करूँ तो सूं माँ। अरे इतना इसी है या बहुत इसी है, ठीक है, बेचारी भी जिसा बणा है, उसा कर तो ले है। शांति रख्या करे, दो घड़ी पाछे। मन्नै तो ऐसा ढंग लागे जणो खाण नै भी नहीं देती होई नै। देखिए, अपने आप को मेरी ये गलती है बेटा, मैं आज अर पीछे इब बहू तै आधी नहीं कहूँ, चाहे सारा काम पड़ा रहे और चाहे कती मत करो, या मैं नहीं कहूँगी, जो मेरे तै बणेगा वो मैं कर लूंगी, और ना तो मैं किसे तै कुछ नहीं कहूँ। बेटा, मन्नै बेरा था, तेरे पापा धोरै फोन करे यो, पर डरते ना वो तई तो सुणा जावै, तेरे धोरै करे और तू बुलाया। पापा नै कुछ ना दिखता, ठीक है? अर तू भूल जा अपणे वे दिन, फूं फूं करया करती तू जो वे, ठीक है? ठीक। इब अपणा शांत रह ले। अरे माँ, मेरी गलती होगी, मैं भी तेरे भाई कौन सा घाट से तेरे दे? ठीक सै, मैं ना कहती। हाँ। इब मैं सांस नहीं काढूं थारे घर में। ना माँ, सांस की तो बात कोनी, नू तै बड्डी सै, आछ भूंड तै बतावेगी, अर मेरी गलती होगी, मैं भी तेरे आगे बोली। ठीक सै ना, पर घणी ओटली थी माँ। हैं, कितने कोटू है मैं। ठीक सै बेटा। ठीक सै। या झुकगी, मैं न्यू चाहूँ थी मेरी बहू मेरे तै सुथरी तरियां बोल रहवै। बेटा, मैं नहीं जानती तेरी गेल्यां, और टेंशन ना ले। ले जाण की तो कोई सी को बात तो कोन्या, ले चालूं है, पर ना, कोन्या जाऊं बेटा, जाऊं कोन्या, जाऊं कोन्या। ठीक है, राजी खुशी आ तू कोड्डा बा। ठीक है। ना देवर, हमने भी जरूरत है, मैं तो अपनी सासू ने कितना ना जाण दूं, लेगा नहीं। अरे जब बाज है, बैठा मोटरसाइकिल पर गधे ने उड़े। यो मन्नै गवाने ताई भी ना ले जा। गाम के जोड़ पर देखण का जी करो, उड़े बाज। चलूंगा। बोल। हाँ। तेरी सलाह मत, सलाह ना मिला। हाँ, ये सूरज आगे कब से तू। अरे देवर, इब तै ना चाह पाणी पीवेगा, हैं? इब तो नखरे उतर गए होंगे। ना, चाह पाणी तो देख, मैं चाह पीता ही कोनी, मैं पाणी भी ना पिया बाबू इसने तो। पाणी जाडे में कोनी तो लागती। दूध कर। हाँ, दो घूंट दूध कर दे। ठीक है, दूध कर। ये चाह ना पिया करे। नो मत करया कर। ठीक सै बेटा, मैं कोन्या करूँ के मैं। अर घरां ना बताइए, अर तेरे बाबू तै तो कती मत बताइए। वो तो इतना कलेश करेगा और सोच कर लेगा, खाट में घल जाएगा। ठीक है। अरे तेरी माँ तै भी ना जिकरा करण की जरूरत सै बेटा, छोटी मोटी बात है कि बड्डी सोच लिया करें। नो है, वो ना कलेश खत्म होता घर का म्हारा। ठीक है। ठीक सै बेटा। या और चिंता बढ़ जाएगी। और का है, बुआ है, इनकी इन करवा सारा कलेश। ना तो म्हारा तो सुथरी गाड़ी चाल रही। तू बहू का चुटिया ना पकड़े तो मैं क्या ना तो तेरे को है। ठीक साहब, छोड़ दो बात ना। हाँ। राम राम, राम राम जी, हाथ जोड़ के सारे ने, मेरे माता पिता समान बुजुर्गन और मेरे प्यारे साथियों को, सभी को राम राम। हमने ये जो नाटक बनाया है, वो बताओगी मेरी माँ जी, क्यों बनाया है? हमने जो नाटक बनाया भाई, तुमने देख लिया होगा। मेरे जिसी अपना किस्से नहीं होना चाहिए। पहली बात तो है, पहले कमेरी न्यू होया करती भाई, पढ़्या नहीं करती। आजकल की कोई छोरियां अनपढ़ नहीं रहती, सब पढ़ी लिखी हो हैं। पढ़ती पढ़तियां ने ब्याह दे हैं भाई, इतना काम का कोई रिश्ता नहीं होता, फिर भी भतेरा ही करे थी। और बच्चे ने जितना राजी बोलेंगे, उसको दूना काम करेगा, दूना सूर सीखेगा। परिवार में जी लाग गया तो फिर काम तो आगे पीछे सब ने के बराबर होया करे भाई, आता रहा करे काम तो। जो क्लेश करेगा घर में, ना तो बरकत हो, ना बालक का जी लागे, फिर कहेंगे कि ए म्हारी बहू तो चली गई, न्यू करे थी, न्यू करे थी। अरे थोड़ा बड्डे ने भी सोचना चाहिए, मेरे एक तरिया जीना हराम नहीं करना चाहिए। अपने अंदर जो झांक ले ना भाई, वो दूसरे में कमी काढ़े कोन्या। कोई भी इंसान होया, अपने अंदर झांक लेगा तो दूसरे में कमी नहीं मिलेगी। अपनी कमी दूर कर ल्यो भाई, दूसरा तो आपे ठीक हो जाएगा। तू कित्ते झांक के देख ले भाई, जित भी लड़ाई है ना, अणसमझी में है। थोड़े से भी समझ ले, थोड़े से भी झुक ले ना, न्यू नहीं सोचते। न्यू के सोचेंगे, झुक गया तो तू नीचा हो गया, तन्ने कहेंगे, "यो तो क्या मैं सही कोन्या।" हैं, जिस पेड़ का फल लगेगा ना, वो ही झुक्या करे। जिसमें दिमाग होगा, अपना गृहस्थी चलाण की समझ होगी, वो ही झुकेगा। अर बे झुके बिना तो ना हो, चाहे तो ढाल पड़ जा, चाहे गिर ले। ना तो बर्बादी के रास्ते हैं, बोला तू और कर, मैं और को, उसमें नाश जान की राह है। समझना चाहिए, छोटा समझ ले चाहे बड़ा समझ ले, एक ओर तो झुकना पड़ेगा जब गृहस्थी चाल्या करे। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लगा और शेयर जरूर कर दियो भाई। पूरा राम राम।